अगर आप भी चाहते हैं कि खरवार फिल्म्स भोजपुरी का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। देखी आई गईल दशहरा माई से दर्शन करा देना। तो देखी आई गईल दशहरा माई से दर्शन करा देना। थावे घुमा देना ए बलमजी, थावे घुमा देना हो। थावे घुमा देना ए बलमजी, थावे घुमा देना। तो देखी आई गईल दशहरा माई से दर्शन करा देना। तो देखी आई गईल दशहरा माई से दर्शन करा देना। डीजे कादर हर्षी भी स्टूडियो गोपालगंज। रहसुआला मैया के महिमा हवे बहुत महान हो। मस्तक पहाड़ के कंगन देखवली जाने सकल जहान हो। रहसुआला मैया के महिमा हवे बहुत महान हो। मस्तक पहाड़ी के कंगन देखवली जाने सकल जहान हो। चुनरी ले आती ना ए बलमजी, चुनरी ले आती ना हो। चुनरी ले आती ना ए बलमजी, चुनरी ले आती ना। तो देखी आई गईल दशहरा माई से दर्शन करा देना। तो देखी आई गईल दशहरा माई से दर्शन करा देना। डीजे कादर हर्षी भी बबुआ खातिर खेलवना की
राइटर रमजीत बबुआ संगे रोशन जाता रे आज हो रउआ से तने निहोरा बाते पिया विकास राज हो राइटर रमजीत बबुआ संगे रोशन जाता रे आज हो रउआ से तने निहोरा बाटे पिया विकास राज हो मेला घुमा दीना ए बलमजी मेला घुमा दीना हो मेला घुमा दीना ए बलमजी मेला घुमा दीना तो देखी आई गइल दशहरा माई से दर्शन करा देना तो देखी आई गइल दशहरा माई से दर्शन करा देना थावे घुमा दीना ए बलमजी थावे घुमा दीना तो देखी आई गइल दशहरा माई से दर्शन करा देना।